ददा ल देखिन त ओकर बहिनी मन दौड़े लग गे, "दीदी, बड़े दीदी आत हे, चलो," कहे। अब बरघा के लेकिन दक्ष प्रजापति हवन डालत हे गा, "अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा।" अब भृगु ऋषि आचार्य बने, भृगु ब्रह्मा के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, अइसे कहा, स्वाहा कोन हे? अग्नि देवता के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वाहा, स्वधा, दक्षिणा, व्यास, नारायण अउ अग्नि, ये पांचों काय बिना कोई यज्ञ हो, कथा भागवत नहीं हो सके ददा। व्यास नारायण कोन हे? आचार्य बइठे ते। कइसे? अग्नि काला कथे? जे घी डाले कतका बड़ लकड़ी रथे ते, अइसे घी डालथन नी, चाहे आमा पान में डारस, वो अग्नि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। स्वाहा, ये अग्नि देवता के पत्नी। हाँ, स्वधा, वो जतका सामग्री भगवान के पूजा करे के, वो स्वधा के रूप हे। अउ आखिरी में दक्षिणा दे ल लागही बाम्हन ला। अउ दक्षिणा ने सब कथा ल करवा ले, अउ दक्षिणा झन दे, वो गोड़ही लोटा म तोर तरवा ल फोर दिही बाम्हन। हम दूसरा घर जाए रहते न, तो कहा कार बलाए, दक्षिणा नहीं हे ते कहे। कइसे? ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि, भुर्ची दक्षिणा कथे नी? ता, अउ पूरा करबे वहू दक्षिणा ह भगवान ब्रह्मा के बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब सफल होथे ददा ये बात। अउ स्वाहा कथन ते अग्नि देवता के पत्नी, अउ सांकला डारथन तिही ल भगवान ह खाथे, हमर हाथ के नी खाय। रात दिन मर्डर करबे तेकर हाथ के खाही। हाँ, मच्छर ल मारत हस नी। अनजान में कई ठन जीव ल खूंदत हस, त मर्डर तो होतेच हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तऊ जतका रांधथन ते हमरे बर ए ददा। अई काय बनात हस या? कथे खीर बनात हों बहिनी, काकर बर? भगवान ल भोग लगाए बर। हे नी? भोग नी लगात ते बोजबे ओला, कहाँ भोग लगात? भगवान बर एक टीन खीर बनात त सबो लागी मुलर न चल। ते दतकी मतकी डार देथे तहन प्रसाद रे रहन देव कथिया। ओला ते खाबे। कइसे? अग्नि में डार दे, हर रस के पान करथे अग्नि ह। अउ अग्नि में, अउ डला के मतलब पवित्र होगे, भगवान ल मिल गे। कइसे? अउ अइसने राखे ते हमन मन बर ए ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, अउ आबे आए? हाँ, मयंक विश्वकर्मा, अनन्या विश्वकर्मा, भावना विश्वकर्मा के परिवार के ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बहिनी मन सबो झन आके बड़े दीदी के प्रणाम करत सती के, "आव, आ दीदी, आ।" अउ भांटो नहीं आइस या कहे, "दीदी अउ भांटो हमन छत्तीसगढ़ के।" वो जीजा कथे ते मोर नहीं सुहाय, जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबे, "जीजा, जीजा, नी जिए, मरही, तोर बबा नहीं बांचे।" जे शब्द म अर्थ नहीं तेल बोलबो जी, हमन छत्तीसगढ़ के दीदी अउ भांटो, हाँ, अउ छत्तीसगढ़ी भाषा बोल के देख, अतक, हाँ, सुहाथे, हाँ, ये भांटो रोज ते जीजा कहाथस, अब एक दिन ओला भांटो कही देख, ये भांटो कबे नहीं लहुट के आ जाही वो। काय के रे कथे भांटो इसनेच कबे आई कही, ये प्रभाव हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तो आजकल ओमे झपाए न मन, "जीजा, जीजा, नी जिए, ठेसही।" कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी अउ भांटो, हाँ, हल्ला मत करो न बेटा हो, चुपे रहा। चुप, नहीं तुहर जोड़ी फोरो। गोबर चोट्टा हो, तमाशा करथो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चुपे नहीं रहा, हल्ला करथो। प्रेम से बोल शीतला मैया की जय। सती माता ल जइसे दक्ष प्रजापति देखिस हे, हाँ, क्रोध होगे। सती, हाँ, तोला निमंत्रण नहीं मिले हे, काबर आए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो डेरोठी में पाँव नहीं रखे हे गा। तोला निमंत्रण नहीं दे हूँ, काबर पहुंच गे? अतका तोर वो गंजेड़ी ह लीला होगे का? तो बिना नेवता के तोला भेज दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हाथ जोड़े हे, कहे लगे पिताजी, हाँ, पिता घर में गुरु के दरबार में नेवता के जरूरी नहीं है, ये तो मोर जन्म स्थान है, अब यहाँ आए बर नेवता का जरूरी थे? कहे लग गे, जब हम बोलाएच नहीं हन, तो तोला आए का जरूरत? हाँ, जाके प्रणाम करना चाहिए। हाँ, घुस दिस गा, है नी? हाँ। चरण ल स्पर्श करन नहीं दिस बड़े बेटी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जेकर कर कहीं नहीं है, हाँ, तेला ते चॉइस करे, ओकरे संग विवाह करे, त ओकरे संग जीवन बिता, मोर से नाता मत राख। मैं आज ले तोर पिता नहीं हों, न ते मोर बेटी नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दागा, धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। हाँ, भोलेनाथ कर कहीं नहीं है के सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला कहे लग गे, जेकर कर कहीं नहीं है, रहे के ठिकाना, न खाए के ठिकाना, तेला ते पति माने, मोर अपमान कर दे, मैं तोर बर जोरदार छोकरा खोजे रहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब आज ओकरे सन बिराना म निवास करत हस, न रहे के ठिकाना, न खाए के ना, है नी? हाँ, कोई ऐश्वर्य नहीं है, तेकर कर ते निवास करे हस, त मोर से नाता तोड़ दे। अब काबर आए हस ते ह? कहे लगे, पिताजी, भले मोला जो कुछ बोलना है, मैं तोर पुत्री हूँ, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। नारी धर्म है का? अरे एक ही धर्म, एक ही धर्म, अउ एक व्रत नेमा, एक व्रत नेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। मन पति पद प्रेमा। काया वचन, काया वचन, मन पति पद प्रेमा। पति पद प्रेमा। नारी धर्म है, पति के बारे में चीज सुन नहीं सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति, हाँ, अर्धांगिनी अर्धांग के मालिक है। अब पति के बारे में कोनो बोलही त ओला थोरे सुने ल सकबे। कइसे? धुन झगरा करथे तोर घर वाला, तिकरे डहर जाए रहिथो तुमन। अच्छा कहाथस, अउ का कही कबे? ते कोन होथस रे दुखही, हमर घर वाला ल कहोइया कही, भिड़ जाही। कइसे? सती माता कर अपमान करिस नी, वो अपमान के बात ल सुने ल लग गे सती, कहे ल लग गे, दुख हो गे, आंख से आंसू बरसाथे सती, अपन पति के बात याद करे ल लग गे भोलेनाथ। एकरे सेती ते मोला मना करे के उहां मत जा कहिके, लेकिन मैं हा, है नी, पितृ भक्ति म आ गेंव, माता पिता के प्रेम में आ गेंव, आज तोर अपमान होथे। अउ नारी के जीवन बेकार है, जे अपन पति के अपमान सुन के जीवन जीही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शरीर बेकार हो गे मोर। कइसे? त अग्नि कुंड जलत रहय, तिहिचे पहुंच गे, पिताजी, मोर बारे में ते कहीं बोल सकथस, मैं तोर बेटी हूं, लेकिन मोर पति के बारे में झन बोल। तब तो कई प्रकार के अपशब्द बोले लग गे, हाँ, सुने नहीं सकी। तब तो देवता मन ल कथे, देखो, जतका देवता ए जग में आ हो ना, सब साक्षी रहो। हाँ, शिव जी के अपमान करत हो, अपमान ल मैं सहे नहीं सकों। अब आज इही अग्नि कुंड में अपन प्राण ल दे दूं। का ना? ओए। का नाव कथे? वहू नहीं जानत होही, बता दे। वो पूछे ल गे हो। वेदांश? वेदांश? हाँ, ले जा। अउ आबे उधर पूछ के आबे दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। सुंदर सती माता उही, हाँ, अग्नि कुंड में अपन प्राण आहुति दे दूं किहिस नहीं, सब देवता खड़े हो गे। अरे, यज्ञ करत हन, अयज्ञ हो जही। हाँ, पुण्य बर यज्ञ होथे, पाप हो जही ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अग्नि कुंड में कूद दिस सती। हाँ, अब जइसे कूदिस हे, कहाँ के उहाँ जगवा, सब देवता भागे लगे, हमन नहीं रहन ददा, साखी हो एमे। ये मर्डर हो गे, अउ शिव जी आगे कोनो ल नहीं छोड़े हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता चले लगे, अउ जलत जलत सती माता वरदान मांगे हे विष्णु जी ला, है नी? हाँ, कहे लगे महाराज, मोला अगले जन्म में शिव जी अउ प्राप्त हो, है नी? सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, जनम में खो डारेंव शिव जी ला। अइसे कहिके सती उही कुंड में जल गे गा। हाँ, ये बात ल नंदी अउ भृंगी देखिन, चले लग गे, दौड़े लग गे कैलाश पर्वत भोलेनाथ करा, है नी? शिव जी के दरबार में चले जात हे। हाँ, भोलेनाथ ल आवाज लग गे, त्राहि माम प्रभु, त्राहि माम। कथे, का हो गे रे? का बतान महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। सती माता अग्नि कुंड में प्राण ल दे दिस महाराज, प्राण ल दिस किहिस नी, शिव जी क्रोध बढ़ गे। कारण का हे? कथे, दक्ष प्रजापति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर अपमान करिस तेल सहे नहीं सकी। हाँ, अउ वो अग्नि कुंड में कूद गे महाराज। हाँ, भोई, हाँ, वेदांश का, मेधांश, हाँ, भोई परिवार के ओर से घर जात हो। अभी नहीं सुतत हे तब बैठो नहीं हो। आन गांव के का? है महासमुंद के? हाँ, हाँ, अब्बड़ दूर जाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी क्रोध बढ़ गे, उठाइस जटा अउ जटा उठा के पटक दिस ददा। कहाँ? हे नी, पत्थर में। अउ जइसे जटा पटकिस हे, वीरभद्र प्रकट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जटा से शिव जी के, हाँ, पटक दिस क्रोध होके जटा ला, हाँ, वीरभद्र प्रकट होगे। हाँ, प्रणाम प्रभु कथे, प्रणाम। हाँ, कहे लगे जा, दक्ष प्रजापति, हाँ, कारण बने सती के मौत के, हाँ, ओला अहंकार होगे, ओकर सर ला कलम कर देबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी क्रोध होइस नी त जटा ल, एती ल देखना, अंते ल देखथो, अही हो जाथे भैया कहे। हाँ, ओला कहे लगे इहिंचे रह महाराज, अभी सावन चलत हे, त सब झन, हाँ, सेवा करे गुरु जी के, अउ कथा सुनाए, अउ दू चार दिन रही, त साधु कतक दिन ले रही, त चले लग गे वो मंझनी मंझना के बेरा निकल गे वो। अब बीच में नंदिया, हे नी, अब गांव जइसे निकली त ओला बिदा करे बर आई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर गुरु जी रहा कीर्तन वाला, ते हा ओकरे साथ में गीस वो। आधा नंदिया मेर गीस तहन पांव परिस, हाँ, ले बेटा अब जा, मैं चल दूं। हाँ, त मोर एक ठन इच्छा हे गुरु जी। कइसे? मैं कथा वथा बोलतेंव, कीर्तन वाला बन जातेंव कहिके सोचत हों किहिस नी, त वो साधु एक दाढ़ी ल उखान के दे दिस। हाँ, हमर गुरुजी बताए भाई, अइसे परक ले आधा बीच नंदिया म उखानिस कथे वो। ए ले धर, एला राखे रहिबे तोर संग की। अउ ओला धर के आगे हाथ में धरे धरे। अउ वो नंदिया नहाकत हे, अब ये आगे पार खंड में, अउ देखिस, या, एला धरे रहूं त मैं कीर्तन वाला बनहूं। कहीं बने ज्ञान दिही, वेद पुराण दिही कहत रहेंव कहिके, ओला नंदिया तीर में घुरवा रहे, तेमे फेंक दिस गा, बंग ले आगी बर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घुरवा में आगी धर लिस कथे, त गा, दौड़िस फेर ये। अउ जाके फेर डंडा सरन गिर गे। कइसे आज बेटा? कथे, ते परसादी देते, मैं गलत समझ गेंव महाराज। वो घुरवा में फेंक डारेंव, आगी लग गे। हाँ, गुरुजी उठाइस लात अउ मारिस ओला, जा आज ले कथा कबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त संत महात्मा के, हे नी, वो गारी हे घलोक आशीर्वाद। एक लात मारिस नी, हाँ, उही दिन ले कथा शुरू करिस वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भगवान के दया अइसे, तो ओकर कतको चेला भी कीर्तन वाला मन सब बोलत हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मार वो खाइस, हमन फल ल भोगत हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आशीर्वाद मिलिस नी? हाँ, त साधु कहीं कहि देथे नी, ते लग जाथे। शिव जी जटा ल पटक दिस नी, वीरभद्र प्रकट होगे। अउ प्रकट होइस तब कहे लगे, जा, दक्ष प्रजापति के सर ल कलम कर देबे। ता तो धरे फरसा दादा, शिव गण मन सब चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों रे, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। आहे, हाँ, वीरभद्र पहुंचे लग गे। वो तो देखिन गण मन ला त्राही त्राही मच गे गा। भागो, भागो, कहाँ भागबे? ओकर मारे। वो तो जेला अमराय तेला छकाछक पूजई चीज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे महाकाल के आर्डर हे, वो कोन ल घेपही? छकाछक जेला पाय तेला पूजवन परत हे। दक्ष प्रजापति कथे, बस, मोर यज्ञ विध्वंस होगे ददा। दक्ष प्रजापति देखतेच उठाइस फरसा छाक ले दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मुंडी गिर गे कहाँ? अग्नि कुंड में ध्वस्त होगे ददा, धड़ ह गिर गे। हाँ, अउ वो बांहा ला धर डारिस, कान ला जग करवात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृगु ऋषि वो जग करवात तेकर दाढ़ी ल धर डारिस वीरभद्र। कइसे? पूजों का? अइसे कहाथे, अइसने जग करवाबे शिव जी के बिना? कइसे? अउ महाकाल आय नहीं हे त जग कइसे होही? अइसे कहिके धरे हे गा। पइसा के लालच में जे देवता ल बलाना चाहिए ते देवता ल नी बलाय, अउ आचार्य बन गे कहिके धर रहा दाढ़ी ल गा ओकर भृगु ऋषि के। ओतकी जुवार शिव जी प्रकट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिव प्रकट होइस तब कथे, वीरभद्र, छोड़, छोड़, ब्राह्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे करम कर रहिस तेला फल मिल गे। अइसे किहिस तब देखिस सती भुंजाय परे हे गा। कइसे? टाप ले सती के लाश ला उठा लिस कंधा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम दाई? बिंदा माता के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेमचंद 100 रुपया, राम ऑटो सेंटर 100 रुपया, मुन्ना, हाँ, माइकल, इकर ओर से 100 रुपया द्रव्य दान। का नाम? जानवी साहू के ओर से द्रव्य दान। हाँ। युधिष्ठिर प्रसाद साहू, भारत लाल साहू, 50 रुपया। हाँ, मंडी, ये का हे, मंडी का? मंडी पावा, तामा सिवनी, मंडी वाला होही हे। मंडी पारा? हाँ, मंडी पारा हे का? एमे वो पावा हो गे। हाँ, तामा सिवनी से, हाँ, द्रव्य दान अर्पण करे हे भैया जी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धड़ गिरे हो, लाश परे रहय ना, तब तो शिव जी वो लाश ला, भुंजा हे ते लाश ला कंधा म उठा लिस गा। शिव जी के आंख में आंसू, सती, हाँ, तोला कतको मना करेंव, लेकिन आगे आज तोर जीवन खराब हो गे के सती के लाश ला धर के शिव जी के आंख से आंसू बरसत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी बिना पुरुष अधूरा अउ पुरुष बिना नारी अधूरा, एक दूसरे के संपूरक। देख, सती जल गे ते लाश ल धर लिस, आज तक कोनो उसने पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको सुंदर पत्नी हो, वो पत्नी मर गे त पति बर बेकार हो गे। कतको सुंदर पति हो, पति मर गे त नारी बर बेकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पति मर गे त घरेच वाली कहाथे, "ले लेगो बाबा, खाए पिए के बेरा हो गे, हव, तोला गरू लागत हे दुखई।" ओतका दिन ले बने लागिस। कई जगह देखे ल मिले उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देखो, सच्चा प्रेम कोन देथे? भगवान, निस्वार्थ प्रेम, हे नी? अउ ओकरे आराधना करो। ये बीमारी आहे ते का हे? कोरोना मोरोना, सब परीक्षा तो हे गा। अउ मइनसे बर आहे जी बीमारी हे, अउ दूसरा जीव ल होहे, कुकुर ल होहे कोरोना? धुन वैक्सीन लगाए हे ओला, धुन गरम पानी पीथे, धुन अइसे मास्क पहिरथे। कुकुर हा कथों गा, तोला कोरोना होहे, तोरे जूठा ल खा दी। एक झन ल कथस, गांव भर, पूरा हॉस्पिटल भर के जूठा ल खा खुआ के डामर रोड में सूत देवा। ले आ, टरक चपक, तोर हिम्मत हे ते कहे। वो नींद भर डामर रोड में सूतथे, हमन ला दूसरा ल, परोसी ल कोरोना होहे, परोसी के नींद नहीं परे। हमरो घर में आ जाही का रे? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? परीक्षा ले हे नहीं भगवान, हाँ? कतको सुंदर पत्नी हो, हाँ, पति कहाथे, "हमला बड़ प्रेम करथे जी, हमर घरवाली हे।" कइसे? अउ तोला कोरोना हो गे त? पति ल कोरोना हो गे त लोग लइका ल धर ते दूसरा खोली में चल दिही हो। ते मरबे त मरबे वो, लोग लइका ल कोन देखही कहिके। प्रेम करत हे का? कइसे? पत्नी ल कोरोना हो गे त कतको सुंदर, हाँ, पति प्रेम करत हे, लोग लइका ल धर के वो दूसरा खोली में। झन जाव रे, ओकर करा, चलो, अलग रहा। हे नी, अब एक झन मरही त मरही, सब झन थोरे मर जबो उनके। कइसे? हाँ, वो मरही त मरही कहाथे, देख, वो मरही तहन अउ बनही तो कहा, भोरहा मत रबे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल अइसे निस्वार्थ प्रेम, अउ केवल भगवान दे सकथे। अब एती गाना गात हन हमन, सातो जनम, तोरे के जनम में कीरा परत हे, कहाँ सात जनम सफल होय? कइसे? त निस्वार्थ प्रेम कोन? भगवान देथे। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। मरते दम नहीं, अगले जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। अगले जनम नहीं, सात जनम तक। सात जनम नहीं, जनम जनम तक भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम, ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम। कई झन तो अइसे करे, भजस नहीं हे, कहे, "तोला का करना हे, आए था, नहीं आए हे।" ओकरे बर होत हो कथा, हाँ, अभी उझारत हे वो, समझ गे, मोला कहाथे कहिके, ये दरी अउ उसने करबे त अंगरी बताहूँ मैं। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता के लाश ल शिव जी धरे हे, अउ आंख से आंसू बरसे लग गे। ओतकी जुवार दक्ष प्रजापति के ओकर बाई पहुंच गे, प्रसूति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर भगवान के सास अउ चरण ल धर लिस, भोलेनाथ, मोर मांग के सेंदूर ल मत मेट, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दया कर दे मालिक, मोर पति ला, हइ नी, जिया दे कइसनो करके। अइसे कहि चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे भोलेनाथ के, तोर दुख हे तइसने मोर दुख हे, तोर नारी मर गे, अउ मोर पति मर गे हे महाराज। ए मांग के सेंदूर ल मत मेट मोर, कहि चरण ल धरे हे, रोए लग गे गा। शिव जी के आंख में आंसू आथे पत्नी के दुख के सेती। हाँ, प्रसूति के आंख में आंसू आथे पति के दुख के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ल धरे हे, निवेदन करे लग गे। त गा, दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। चरण ल धरे हे, रोए लग गे, मालिक, मोर पति ला जिया दे। शिव जी बड़ा दयालु गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कहे लगे, "वीरभद्र," कथे, "काय भोलेनाथ, एकर मुड़ी कहाँ हे रे?" कथे, "वो तो मुड़ी फूट गे गा, आगी म गिरही ते बाँचही, जल के राख होगे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुड़ी नहीं हे, अब कइसे जियाओं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंडी नहीं हे, अब बिना मुड़ी कइसे जिया देंव? कइसनो करके दया कर मालिक, मोला जियाबे तब बनही, मोर पति ल जिया दे, मोर मांग के सेंदूर मत मेटाय। हाँ, माता जी मन के ओर से द्रव्य दान, भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, दिव्या साहू, मुकेश साहू रायपुर से, खिलेश साहू, नारायण, हाँ, खिलेश और नारायण परिवार के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मुंडी फूट गे महाराज, जल के राख होगे, अब कइसे जीही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नी जिए। हाँ, तब बिन मुड़ी के जिया देंव, जतर खतर रेंगत रही। कथे, "कइसे करथस महाराज? दया कर कइसनो करके।" तब वीरभद्र ल कथे, "एक काम कर, काकरो मुड़ी ल नान।" त सबके मुड़ी सब में फिट हे गा, काकर मुड़ी ल नान डारंव? कइसे? तब ब्रह्मा के पांच ठन मुड़ी रहिस ते कटे परे रहिस। अउ दक्ष कोन हे? ब्रह्मा के पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ब्रह्मा के मुड़ी ल नानो, कथे, "नी बने, वो तो जोड़ देबो त ब्रह्मा बन जाही।" कइसे? त एक काम करो, मुंडी ला मंथन करो अउ का बना दे? बकरा के मुड़ी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बकरा के मुड़ी बना दिन ओला। अब बकरा के मुड़ी बना के, हाँ, जोड़ दिस गा। हाँ, तीरे तीर ला बिल्डिंग कर दिस जी। शंकर जी बिल्डिंग करही त काला टूटही वो। खड़े होगे दक्ष प्रजापति। "मैं," कथे, "हाँ, मर, जीवन भर तो मैं मैं कहे, अब बोकरा बनबे तब बनही।" हइ नी? ए देवो। हाँ, सास डोकरी जी गे। हाँ, अब मैं मैं कही कथे, मैं कहा से कहा दे, जियत तो रही किहिस वो। प्रसूति कथे, हइ नी, चाहे बकरा के मुंडी होय, कहीं होय, पति तो जी गे। दक्ष प्रजापति के मुड़ी में बकरा के मुंडी ल जोड़ दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखो, जे जीवन में अहंकार करथे ना, त भगवान अगले जनम में ओला बोकरा बनाथे, समझ जा। मैं मतलब अहंकार। कइसे? मैं, मोर, तोर, ते, माया। ये चार चीज माया के, मैं, मोर, तोर, ते। मैं कबे तहू माया च। कइसे? भाई भाई में झगरा होथे त कथे, "मैं बना हूं," ते ह का जानबे। हम नौका लग के बनाए हन, ते ह त नान नान रही। मैं कहे त अहंकार होगे, हइ नी? मोर कहे तहू अहंकार हे, तोर कहे केहे तहू अहंकार हे। हाँ, अब ते केहे तहू अहंकार हे ददा। अइसने शब्द के उपयोग करथे, त समझ जाव ओला जीवन में अहंकार होगे, अउ भगवान अहंकार के नाश करथे अगले जनम में। हे नी? ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति जी के ओतकी जुवार बोकरा बनिस ना, तब पाँव परिस शिव जी के, प्रणाम प्रभु कथे, हाँ, अभी कइसे नवात हस? ओतका दिन ले नवाय रहते त काम ह बन जाय रहतिस। काबर तूरी मुड़ी कटिस? कइसे? त आदमी सजा पाथे नहीं तब सुधरथे। कहाँ जात हस? घर जाबे वो? मैं घर जाबे का कहात? ए दहा ल अंताजत रहिस वो, कते कर बइठे रे मन अइसे कहे। हाँ, चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, इधर डटो ने ककनी। जगह नहीं पूरत हो दा। इधर आ, वहां डहर बइठे हे, वहां दे। इधर घूच कथे। इधर सरक के बइठो, एक कनी खाली हो जाथे, सरकत जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। ए बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल। उधार कइसे तुंहर बई काटे गा? नी भजो तुमन, सब ल हाथ टांगना हे। अउ जे नी टांगही नी, त गोही छोही अब ले आ। अब कइसे नी भज? कई झन लइका धरे ते मन नी टांगे, काबर? अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जही। त ओकरो बर बताथन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे। अरे बने लागत बहिनी, भका भक दे कही वहू। अरे कम से कम हाथ ला टांगो, तहू मन ददा मन, एमन हिचकही नी। हमीच मन भजबो, मन चुपे रही का कही। हाथ ऊपर सब झन तहू मन, बाउंड्री से बाहर होते मन। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। कइसे? वो तो आधे आधे झलोक नहीं होत हे। सब ल गाना हे। काकरो घर वाला के नाम राधे हे वो? त कान नी भजो दाई हो भगवान के नाम। हाथ ऊपर जोरदार। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। बोलो राधे राधे, बोलो राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। गैया और बछड़ा बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन के संतन बोले, राधे राधे, राधे राधे। वृंदावन की संतन बोले, राधे राधे, राधे राधे। राधे का नाम अनमोल बोल, राधे राधे। राधे का नाम है अनमोल बोल, राधे राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दक्ष प्रजापति के मुंडी जुड़ गे, जी गे, लेकिन सती माता के लाश ल धर के शिव जी बइहा गे गा, पागल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मर गे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओला त्यागे रहिस, लेकिन प्रेम कहाँ जही? नारी बर अगाध प्रेम शिव जी के। आंख से आंसू बरसत हे अउ लाश ल धरे धरे रेंगे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भजन कीर्तन भूल गे शिव जी। हाँ, अतक पन दुख हो गे के सती के लाश ल धरे हे, भुंजा हे ते ह बने दिखथे। मर गे हे ते ह। कइसे? लेकिन वो लाश ल कंधा म धरे हे। अतक पन, हाँ, शिव जी सही कोनो पति नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मर जथे देखना पसंद नहीं करे आदमी ह। हाँ, जियत ले मोहल मोहले, मर गे तहन सब त्याग दी। लेकिन शिव जी भुंजाय रहते लाश ला अपन कंधा म धर ली अउ घूमे लग गे गा। एला देवता मन देखिन, हे भगवान, ये भजनानंदी हे, अब इही भजन करत तब दुनिया में, हाँ, धर्म ह बाँचे हे। अब ये भजन नहीं करही अउ लाश ला धर के घूमत रही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जम्मो देवता भगवान ब्रह्मा कर चल दी, त्राहि माम प्रभु। ये तो शिव जी भजन करे बर छोड़ दे हे, अउ नारी के लाश ला धर के चले जात हे सती माता के। कइसे करांव? त ब्रह्मा लोग लइका बनात रहय। ये जतका बइठे हन तेला ब्रह्मा बनाय। चांटी के पेट में चांटी, हाथी के पेट में हाथी, मइनसे के पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई के पेट में आही कहे, दई के पेट में आथे का? धुन खपरी में ददा के पेट में आय, ओकर बबा नइ बांचे, मरिच जाही, मैं बतात। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही यार। सृजन के काम ब्रह्मा के। कइसे? अब हमर मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, बोनस में दू ठन। हइ नी, जांवर जी हे अउ कइसे पोसत हन तेला हम जानबो बहिनी। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में दू ठन लइका। कइसे? कुकुर के छे ठन, एक बेंवट में, कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट में, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कथों। सरकार कती चउर ल बंद करो रे, नी सकन कही। इहां एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नी जुड़त हे, हइ नी? कहां के भगवान अब्बड़ दया करे गा, ब्रह्मा लोग लइका बनात हे, ओला कथे, "चल न महाराज।" शिव जी तो, हां, समाधि ल छोड़ दिस भगवान, हां, के भजन ला, अउ सती माता के लाश ल धर के पागल बरोबर घूमत हे, रोवत हे, वियोग होगे, ओला दुख होगे। अब भजन नइ करही, दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जन्मकर्ता, सृजनकर्ता, विष्णु जी पालनकर्ता हे, अउ वो संहारकर्ता हे, अउ अपन काम ल नी निभाही, तब दुनिया कइसे चलही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, "बड़ा समस्या हे यार, त एला मैं नी बना सकों भई, एके झन, चलो विष्णु जी कर जाबोन" की। जम्मो देवता भगवान नारायण के दरबार चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी, हां, के बारे में चर्चा करे बर ब्रह्मा साथ में चले लग गे विष्णु जी के दरबार। त गा, क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। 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 क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। विष्णु जी हा हजार मुड़ी सांप के शेष शैया म शयन करे हे। इति देख ना, सांप निकले हे। अंते ल देखथस हजार मुड़ी के सांप। अउ सांप में भगवान शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो कहाथे ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरे गोड़ ह पिराथे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर कहे। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दमोर डारथे। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली म निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रहो। कमा धमा रे भैया, खाज के जुआन घूमत रथे कहे। अउ गली म चिल्लाबे त एको झन अउ निकल जाथे। अरे कोन ल कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसनेच बहिनी, हमरो छुछुआथे, नी आए," कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल अउ लगा दिही। आबे करी बिचारा हेर तो, कथे, "जा न ओकरे घर बोजबे, खाय पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर न वो, कइसे करबे, संगत साथी म बइठे लागथे, अउ हेरी दिही त अउ सुत जथे। खाय नी देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नी देखत हस?" आधा रात के लइका रोही जी, सुत गे ते। ओला खाय चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दे, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही। बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी। कइसे? पति जूठा परसादी, उमे हेर अउ खा। बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपकाहे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई कुड़ेरा वाला कही दे, त मंदवा के ल थोरे केहों बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्राहि माम प्रभु की इस लक्ष्मी माता कथे, अब सब देवता आहे वो, काबर हे ते? हे नी? हर हर महादेव के नाम लेके पुकारिन अउ कहे लग गे नारायण ल कथे, शिव जी तो भजन कीर्तन ल भुला गे हे मालिक। आप तो जानत हो, जब ले सती माता प्राण ल त्यागे हे, तब ले ओकर लाश ल धर के पत्नी के वियोग में व्याकुल हो गे हे वो। ये डोंगरी ल ओ डोंगरी जात हे, रोवत हे, आंख से आंसू नहीं थिरकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके कृपा करो। विष्णु जी कथे, जब तक लाश रही तब तक शिव जी भजन कीर्तन नहीं करे, तब तो लाश ल समापन करना पड़ही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो ओला तो धरे महाराज, कोन छोड़ाय ओला? कइसे? हाँ, उग्र हो जाही नहीं, दुनिया नहीं बाँचे। तब कइसे करा? तब विष्णु जी अपन चक्र सुदर्शन ल भेजिस। चक्र सुदर्शन ल कथे, "अरे सुदर्शन, कइसे? माता जी पार्थिव शरीर ल काटत जा, है नी? अउ जतका शरीर हे ते कट जही, गिर जही कंधा से, शिव जी निश्चिंत होही, तहन मैं बात कर लूं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चक्र सुदर्शन ल भेज दिस, सुदर्शन ह घलो काटे बर डर्रात हे। ये बाबा, ये देख दिही त आगी बर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? त सती माता के लाश ल धरे हे ना, त सुदर्शन ओला धीरे धीरे, हाँ, कुटका कुटका काटिस ओला, 52 टुकड़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 52 टुकड़ा काट दिस लाश ल। अउ जे जेकर गिरिस ना, उही शक्तिपीठ बनिस। कइसे? हाँ, ये आँख गिर गे नैना देवी, दांत गिरिस दंतेश्वरी, हार गिर गे मैहर बन गे, हाथ गिरिस हिंगलाज बन गे। कइसे? कामाक्षा देवी, नैना देवी, कांगड़ा देवी, ये सब शक्तिपीठ हे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सती माता के, हाँ, ओकर शरीर हे, जे जेकर कट कट के गिरिस, उही ह शक्तिपीठ बनिस, 52 शक्तिपीठ, 51 शक्तिपीठ अभी भारतवर्ष में हे। अउ एक ठन शक्तिपीठ हा, हाँ, पाकिस्तान में, ओ दारी वहू भारतेच रिहिस गा, अउ ओमन बांटा हो गे तो हमन तेला का करही, भगवान थोरे बांटा करे हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन हिंगलाज कथन, है नी? अउ मुसलमान मन ओला नानी हज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी उच्च हे, हिंदू बर बदले, न मुसलमान बर, न ईसाई बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन धर्म परिवर्तन में मरत हन। कइसे? हाँ, पीयूष के नाम से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ह धर्म परिवर्तन में मरत हन। ये दे अच्छा हे, अच्छा देवता हे जी, ये दे अच्छा हे, त का हमर में नहीं हे? देवता तो उच्च हे का? 33 करोड़ देवी देवता हे, अउ एको ठन पीकी फूटत हे, अउ ऊपर हा। जतका दिन ले सुनत हन, उसने कथे, 33 करोड़ देवी देवताय नमः स्वाहा। एको घांव कथे का 32 ने त आई नहीं, 34 कही के, 33 कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हिंदू बर बदले न मुसलमान बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाम अलग हे, काम एके हे दादा। हाँ, मैं दतार में जाथों, कुरुद में। हाँ, कीर्तन में जा रहा हूँ, बिना नहाए खुसर देथों मैं। ते मोला रोक के बता, तब बताहूँ मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? ठंडक दिन कीर्तन, अब स्वेटर लगे हे, टोपी पहिरे हन, बिहनिया के बेरा आए, अउ उसने खुसर दे। जाग बइठे ना आघू में, जे देखे ते, "ये टोपी लगाए, नी नहाए का?" कथे। हाँ, कोनो कुछ नहीं बोली। आघू में बइठे रहन, दिन सदल पानी, ते कबे तब मैं बताहूँ तोला कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे, अरे मने चंगा कठौती में गंगा, कथा बोले ल गे रहेन का, हमन कहीं वहाँ शराबी जुआरी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पाँव परेन बइठेन, उहाँ पूछे मैं हा, ओ हाजी ला, हमर में पुजारी कथे, ओकर मन में हाजी कथे। त मुसलमान मन के ओ रथे नी दतार में तेला, ए बिस्मिल्ला कथो ते काय जी? अइसे केहेंव त ओ बोलिस, "वाह, तुमन बजरंग बली कथो तेल बिस्मिल्ला कथन महाराज, तुमन लाल झंडा चढ़ाथो, हमन हरियर झंडा वाला।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बंजारी बाबा कथो ते काय? कथे तुमन काल भैरव कथो ते बंजारी बाबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दादी अम्मा कथो ते काय? वो टंकी में पानी भर रथे, ओमे दादी अम्मा लिखाय रथे। सब झन बला भूत मन जाय उहाँ गा, वो दतार में जाबे त एक हाँसी एक मरा। वो तो रोवत रथे, हाँसत रथे, मैं तोर बड़े दाई हों, तोला खाहूँ कहात रथे। उहाँ देखबे ते हाँसबे रोबे घलो, नी बाँचो बाबा, मेरे को जरेगा बाबा कहात रथे। वो पानी, मैं केहेंव ये गरम रथे का कहिके, एक दिन छुए हों गा अइसे, वो तो ठंडा। ओला देखत रहे, हाँ जी, तुँहर बर गरम नी होय महाराज, ये बला भूत बर गरम होही ते। त पूछेंव, ये दादी अम्मा कथो ते काय? का देवता हे? कथे, तुमन बूढ़ी माता कथो तेला हमन दादी अम्मा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये जंजीर कथो ते काय हो? कोई रुख हे बड़े जान ऊंचे। अउ सिकला बंधा, ये जंजीर कथो ते काय? कहे लगे, तुमन गोर्रैया कथो कोठा म तिहरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? त अउ कोनो बदलत हे? देवता तो उच्च हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। राम कहो या रहीम, है नी? हाँ, ओमन रहीम कथे, हमन राम कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नियम अलग हे, बात अतकी हे। ओमन पक्का विश्वास करे हे। चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू है, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। भूखे को भोजन, प्यासे को पानी पिलाएंगे। अपने अंगना में, जय हो। ओ अपने अंगना में तुलसी लगाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू है, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू हैं, हिंदू कहलाएंगे, राम चरणों में बलि बलि जाएंगे। हम हिंदू है, हिंदू कहलाएंगे, ओ राम चरणों में बलि बलि जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, का नाम? एला बता दे कि हाँ जी, बेंजो वाला है। तारकेश? हाँ, ओकर ओर से 50 रुपये। अब चलत रथे ततका जुवार एला बता दे करो, ये समझ जाही। काबर टनन वाला है, इशारा वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी महाराज के वो सती माता के लाश समाप्त होइस ना, तब विष्णु जी प्रकट हो गे। अब विष्णु जी, हाँ, कहे लगे, भोलेनाथ, दुनिया का आधार हो आप, कइसे? अब आपे भजन नइ करहू त कइसे बनही? ये दुनिया तुम चलाने वाला हो। अब दुख हो गे त हो गे, माता बीत गे, लेकिन आप ला दुनिया के संरक्षण बर भजन करे ल बइठना पड़ही। शिव जी कैलाश में आ गे अउ जोग बइठ गे दादा तपस्या में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या में लीन हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी तपस्या में बइठे हे। हाँ, कई बरस बीत गे तपस्या करते करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में अयोध्या में राज करत हे राजा सगर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर दू झन रानी, अउ दू झन रानी हे तेकर बाल बच्चा नइ हे, का करे? हे नी भगवान, हाँ, भोलेनाथ के याचना करे बर दोनों रानी, बड़े रानी बड़ा सात्विक विचार के रिहिसे, अउ छोटे रिहिस ते हिजगही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चले लग गे, कांसीपुरी जाबो वो, अइसे किहिस तब तो कांसीपुरी, हाँ, चले लग गे पद यात्रा भगवान के दरबार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में। गाँव ना वो शंकर जी के दरबार हे। कइसे? अभी तो बड़ उपास हो माता मन पशुपतिनाथ के। मोर तो चार सम्मार हो गे हे, एक अउ बाँचे हव, पाँचे सम्मार के ठेका हे, तहन अउ नइ करत। कोन बताथे मन ला कथों मैं? कइसे? पाँचे सम्मार के तहन अउ नइ करत, जीवन भर पूजा करे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली अब्बड़ उपास हे, दुए साल होथे उपास ह छूटे हे ते। कइसे? कम उपास हे गा 2 साल के पहिली? कइसे? बेटा उपास, ओकर दुख ल नइ भुलाय, लझरंग ले बेटी उपास कूद दिस, हे नी? तहन ओ बेटी ल फोन करत हे, लुगरा उगरा ल लान देते बेटी, मैं उपास रहूं तोर से। त ऊंचे नी ले डारबे वो कथे, नी रे, तोर लेके भेजवाबे। वो दमांद मन अल्लर होगे, कोन बताथे रे सारा माला रे, लुगरा कपड़ा ही अमरई। वो लुगरा अमरई में वो दमांद मन अल्लर होगे। कइसे? कम चलिस हे उसने लुगरा अमरई हे। हाँ, ओकर दुख ल नइ भुलाय हे, हाँ, बेटा उपास। ओकर दुख ल नइ भुलाय हे, बेटी उपास। ओकर दुख ल नइ भुलाय हे, लझरंग ले भांची भांचा उपास कूद दिस। कइसे? अउ तीजा फेवरेट हे तुंहर। तीजा आधा रात ले करू भात खाथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात ले करू भात खाही, ते पूछ देबे नहीं, तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हो? कथे, "नी जानत हव, करू भात खाय ल जात हन," थल लइका ल कही। तोर कर पटक दिही अउ रेंग दिही। आधा रात ले करू भात खाही ते बने रही गा? आधा रात ले करू भात खाथे अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। बिहनिया कन तिजहारिन मन वो फुंदी के माछी ल खेदे ल नी सके गा। हाँ, वह 10 से लटपट 10 बजे उठाथे। दूसरा बहिनी ल कहाथे, रमेसरी कथे, एती जम्हाथेच हे। काय बहिनी कथे, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबोन कहाथे। देख, फेर कोनो कोनो नी बनाय सकत हे। कइसे? लट्टे पट 1 बजे मुखारी चाबथे, 1 बजे मुखारी चाबत ददा, तिजहारिन। 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 6 नी बजे तिजहारिन खटिया म पलट। अउ ओकर भई ल कहाथे, "ए सुखरू," कथे, "काय वो?" "एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भइया," कथे। "ते तो उपास हस, मरबे बोजबे, पेट ह लप लप करत हे, रोगहा कहाँ के उपास हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन कइसनो रहय बपरी मन, उपास ल रथे। यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय बपरी मन, लेकिन उपास धास ला पूरा करथे। अउ एकरे पुण्य प्रताप से भगवान राम के अवतार होथे, कृष्ण के अवतार होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो रहय, कतरा खाय त ठेठरी खाय, रथे तो बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे होथे नहीं सफल उपास धास। ए ददा, अतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी मन उपासना धारण करे, शिव जी के दरबार पहुंचे लग गे। राजा सगर साथ में दू झन रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बड़े रहय हिजगही, हाँ, बड़े बड़े ल देख के छोटे हिजगही रहय, सऊत ए कहिके। हाँ, अउ पूजा करिन गा शिव जी के दरबार में, कांसीपुरी में बड़े जान घंटा बंधा हे, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाव त बड़े वाला घंटा, हाँ? अब मुंह ढांक के पूजा करना चाहिए, माता मन के मर्यादा, अइसे मुंह ला ढांक। अब पूजा करे ल जाथे, ते मन अइसे थारी ल धर के जाथे, अइसे। तहूं मन जाथो पूजा करे ल, तइसे जाथो नी। अच्छा नहीं, मंदिर कही, कतक जोरदार भगवान हे, हाथ ला बनाए। रेंगबे तब अइसे, अइसे करबे, अइसे, अइसे। जे रेंगही ते अइसे, अइसे करथे। हाथ ला, एला बनाइस ते बनाइस, हाथ बिन कब्जा कपाट ए दे। लब ले मुंदाथे, बट ले उघर जथे, ऑटोमेटिक। इच में नींद हे दाई ददा हो, अउ इच अइसे मुंदाथे त नींद परथे। दोनों को झन अइसे बटेर के सुतथो अइसे, नहीं त आज काड़ी लगा देबे, ले तो कहा कइसे नींद पारबे कही। 10 साल ले नींद नहीं पारे, भोरहा मत रहबे। ये तन ला भगवान अनमोल बनाए। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। आही, सुता कही कथो भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आगा। ई हरे का इड़ा साग दीते हैं। तागा, ये छेव छेव में हे ते मन दूधी दोना झेले हे दादा। अब खट्टा हमर से नहीं जमे, त मैं एला देखे, मोर बगल में, ओ गुरुजी के बगल में ये, हई नहीं, अब इड़ा ला देखी तहन। अउ आगे का हो? हाँ, ले, ले बैठो। मैं चल देथे कहात रहूंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले आके अब बात खतम करो, जाए रहते तब बताए रहते हैं जी, है नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार के। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाव, वो बिंदिया लगाए ते काय, माता जी चंदन हे, आप मन लगात। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चीरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चीरे फाड़े। ये दे, मोर दिखत धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तहन अइसे। चिल्लाव झन ना। वाह। देखो, हे नी? मर्यादा ल बना के रखो, तब ठीक हे, हे नी? हाँ, उमर कम से, अउ बड़े बड़े तुंहर ददा के उमर के बइठे हे, ओमन नी चिल्लात हे, अउ ते चिल्लात हा। ये तो सब बात हे, पढ़इया लिखइया लइका मन थोड़ा सावधानी से रहो। नाचा नहीं हो भैया, नाचा में चिल्लाए जाथे, शांति बनाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव, दू घांव समझाथों, ओकर बाद बांध ढीलथों मैं। हे नी? हाँ। तुमन 1 जनवरी रामा बंजारी के देखो, रमन ह पाछू में बइठे। हे नी? मैं नेता के बड़े नेता हूँ, भिड़ गेंव तेकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा शांति में बनथे ना, सबो झन चिल्लाबो तो फिर का मतलब? ये रे, शांति बना के बैठो। हाँ, हल्ला गुल्ला बंद करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कथा में शांति हो तब। अब विवेक से बोलबे, कोन जनी का बोलत रहे ना, वो कर चिल्लई तहन फिजूल के बात बोले लाग गे ना। ये सब बात हे भाई, वो प्रवक्ता कतका हिसाब से बोलत हे, तेला वो जानी। हजारों आदमी बैठे हो, एक शब्द अगर गलत होगे तब बनही? अभी गेड़ा धर के आ जाओ, तो इसने कहे रहा है जी कही। अब शांति बना के बैठो, आनंद लेना है, चुप बैठ के सुनो जी। अब चिल्लाहू ते में थोरे बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चीरे फाड़े, त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाड़े। कबीरहा मन ल देखहू, टीप नाक ले सरेरथे, चेथी के जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जथे ओकर चंदन। अलवा जलवा चंदन तोरे जी जीवन के मुक्ति हे। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जल अभिषेक करके रानी के आंख से आंसू बरसे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े रानी, अब बड़े रानी आंसू टपकइस ना, हाँ, तो शिव जी प्रकट हो गे। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आप की डमरू बोले। हाय भोले डम डम आप की डमरू बोले। प्रकट हो गे भोलेनाथ महाराज। अब प्रकट होइस नहीं, त गला म सांप हे ददा। त्रिशूल धरे हे, रानी हाथ जोड़िस, भोलेनाथ, बड़ा दया करेव, दर्शन दे देव। जीवन में एके ठन लालसा हे, मोर गोद ला थरिया देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, जा, मोर आशीर्वाद हे, तोल पुत्र मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र मिलही किहिस तब तो, हाँ, निकल गे, आनंद हो गे मन ह गा। त ये हिजगा में ये चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे सउत। अब वो गिस त वो पाँव परिस, महाराज, महूँ ल वरदान दे, हे नी? तब मैं पुत्र के वरदान दे हूँ, कथे महूँ ल दे। अब एको कनी नी, त कइसे? 60,000 बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000, एको कनी हे, 60,000 पुत्र मांगिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जा, मेरा आशीर्वाद हे, मिलही। ये नानमुन बात, एको कनी लोग लइका मांगे पहिली के मन। 60,000, रावण के के झन बेटा? 1 लाख। दुनिया में काकरो लइका नहीं रहिस उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 लाख बेटा के 1.25 लाख नाती, अउ डेरोठी में दिया बरइया नहीं बाचिस। काबर? दूसरा के मई लोगन ला चोरा लिस तेकरे बर। नानमुन बात हे। इसे एक गलती करबे तेमे वंश सब विनाश हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 पुत्र मिलही, जा मेरा आशीर्वाद। आशीर्वाद दे दिस, अब आगे गा, हे नी, अइन तब तो छोटे रानी, हाँ, 60,000 पुत्र पैदा करिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एको कनी, आजकल के मन तो छट्ठी च करे मर जाती। नी, प्रेम से बोल शीतला मैया की जय। त गा, राजा सगर के राज हे जी। हाँ, बड़े रानी के एक पुत्र होइस, तेकर नाम दिलीप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 अउ पुत्र होगे, लइका मन सज्ञान होगे, त जग्ग करिस राजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जग्ग करिस हे, हाँ, त कामधेनु गइया रहय उहाँ। जो इच्छा करे तेल पूर्ण करे, कामधेनु गैया। आजकल हमरो घर मन में सब निवास करत हे गौ माता। पहिली देवलोक में रहय वो। कइसे? त अयोध्यापुरी में, हाँ, कामधेनु गैया रिहिस हे, ओला, हाँ, वसु मन, अष्ट वसु मन चोरा के लेगने वाला रिहिस। हाँ, जग्ग चलत हे ती चोरा के लेगत रहय। कइसे? अउ लेगत रहय तब कइसे खोजवइन गा, 60,000 ओकर पुत्र हे नानमुने, सब खोजे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अष्ट वसु मन कथे पकड़ा जबो रे ददा। तब, हाँ, कपिल मुनि तपस्या करत रहय। कपिल मुनि कोन हे? भगवान नारायण का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तपस्या करत रहय, तेकरे पाछू में बांध दीन। अउ अष्ट वसु मन भाग गे गा। अब ये चोरी करे के, एकरे बदनाम होही कहिके तपस्या में बइठे कपिल मुनि। 60,000 लइका मन आइन अउ कहे लग गे ओला, कइसे? अई चोर बन के, अई इहाँ तपस्या में बइठे, चोरी करके हमर गइया ल चोरा ले। ओला कोचक दिन, हुदर दिन गा, तपस्या में बइठे रहय कपिल मुनि। 60,000 लइका मन खड़े हे, पट ले आँखी ल उघार के देखिन नी, भर भर ले आगी बर गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60,000 लइका जल के राख हो गे। अरे, अकारण हमको, है नी? हाँ, दोष लगाते हो, हम किसी का सामान चुराए हैं क्या? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जल के राख होगे 60,000 लइका मन। हाँ, आइस सगर राजा दिलीप, पाँव परिन महाराज, है नी, मोला पुत्र दे रिहिस शिव जी हा, जल के राख होगे, अब कइसे करों एकर पितृ तर्पण करे बर? तब कपिल मुनि कथे, सुरसरी के आराधना करो गंगा के, वो देवलोक में हे गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गंगा ही तक तर्पण करबे ना, हाँ, तहाने मोला आत्म शांति मिल जाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कल राजा सगर, है नी, हाँ, तपस्या में लीन होगे। सगर बीत गे त दिलीप बइठ गे, दिलीप बइठिस तेकर बेटा भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पीढ़ी होगे तपस्या करत, गंगा प्रगट नइ होथे ददा। भागीरथी तपस्या करिस ना, उही कर गंगा प्रगट होए लग गे। त गा, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। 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 जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। गंगा प्रगट होके कहे लगे, भागीरथी, मोर तपस्या से, तोर तपस्या से प्रसन्न हों बेटा। हाँ, का चाहिए? कथे माँ, मोर 60,000 पुरखा मन हा तरपत हे पितृ तर्पण बर, त ते, हाँ, धरती लोक चल। कहे लगे, बेटा, मैं देवलोक के हूँ। कइसे? अउ इहाँ ले गिरहूँ नहीं, त धरती भोंगरा हो जाही, पताल लोक चल दूँ, त तोर पितृ तर्पण कइसे होही? त कइसे? मोर बेग ला रोकइया खोज। कइसे? हाफ डेम बना किहिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बेग ला रोकइया खोजबे जा। अइसे किहिस तब तो भागीरथी ल दुख होगे, हे भगवान। अब तपस्या में प्रसन्न होगे, तेकर रोकइया खोजे लागे। कोन जनी कोन रोकही न कोन। त सबले पहिली ब्रह्मा कर पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात हे, भागीरथी पहुंच गे। प्रणाम ब्रह्मदेव। आव, आव भागीरथी, आव। कइसे आय हव? अइसे किहिस तब कहे लग गे, महाराज, गंगा जाय बर तैयार हो गे हे, लेकिन ओ धरती में रोकना पड़ही ओकर बेग ला, त ते रोक देते। ब्रह्मा कथे, मैं कमल फूल में बइठे हूँ, कइसे ओकर बेग ला रोके सकहूँ पुना पानी के? कइसे? हाँ, मारही हिलोरा, कमल फूल टूट जाही ददा, मैं मोर ठिकाना जम जाही। मैं नी सकों, त कोन रोकही? कथे, ते विष्णु जी कर जा। अब विष्णु कर पहुंच गे, विष्णु जी कथे, हाँ, महूँ नी सकों ददा, काबर छेना बरोबर तो क्षीर सागर में मैं उफलाय हूँ सांप में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महूँ नी रोके सकों। त कोन रोकही? कथे, एक झन हे वो अखमुंदा, अउ वो हव कहि दिस ते बन गे, अउ वो नहीं कहि ते दुनिया में कोई नी रोके सके। भागीरथी निराश हो गे, हे भगवान, अतका तीन-तीन पीढ़ी हो गे मन तपस्या करत हंव, अउ ये गंगा, हाँ, मृत्यु लोक में नी जाही, त मोर पुरखा कइसे तरही? कहिके शिव जी कर पहुंच गे। शिव जी समाधि में बइठे हे ददा। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। सदा सदा शरण में तेरी, सदा सदा शरण में तेरी, रखना आज सहाय। हरि ये शिव जी समाधि में बइठे हे, माला धरे इसने राम राम जपे के माला। हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कही। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। भजन करत हे। शिव जी समाधि में लीन हे, भागीरथी जाके वो त्रिशूल खड़े रहय तेमे टेका दिस एला। पथरा ल मढ़ाइस, ओमे चघ गे, अउ एमे टेका हे ददा, ते नहीं कबे त मर्डर होहूं कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिरी उपाय ना, शिव जी बट ले आंखी ल उघार के देखथे ते, वो त्रिशूल में चघ गे हे ददा, हद्दे में टेका हे। हाँ, ते नहीं कहे त हिचे मर्डर होहूं, अब ते जान। हव का? शिव जी कथे, त कारण ल बताबे त हव कहूं जी, जबरन के, नहीं ते हव का? मोर दुख ल हरबे। कथे, ले रे भाई, उतर, हव, उतर। का दुख हे बता? कथे, गंगा प्रगट होए महाराज, ओकर बेग ल तोला रोकना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, बस अतकीच बात हे? अइसे किहिस गा, जा गंगा ल कहि देबे, मैं रोक दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो भागीरथी खुश हो गे, जय हो भोलेनाथ। अउ पहुंच गे गंगा करा, अउ गंगा ल कहे लग गे, गंगा, हाँ, ले गिरब, त कोन रोकही? अतका जल्दी ते डेम बना डारे? कथे, हव। कोन रोकही? कथे, शंकर जी। वो गांजा मांजा ल पी के तोला हव कहि दिस होही, भुला जही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, नानमुन चिलम थोरे शंकर जी के, चोरिया असन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, उंकर चिलम महा रोड के नहीं हे, टीचरी चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। जे करे धुकुर कुकुर ओला खाय कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही सरर सरर तिरही अस खसई खांदथे, अबक तबक मर जही कारे कहे गले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।